श्लोको गीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर् विश्वे देवाः सभासदैः चक्षुरुदपिशवादो मुखो पिशवादो बाहुरुदपिशवादस्पादौ सम्बाहुव्याधामदि सम्पादतैर्या वा भूमि जनयन् देवा एकाः ॐ दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् ॐ नमो भगवते उत्तमश्लोकाय नमः आर्यलक्षणशीलव्रताय नमः उपशिक्षितात्मन उपासितलोकाय नमः साधुवादनिकषणाय नमो ब्रह्मण्यदेवाय महापुरुषाय महाराजाय नमः श्रीमद्भगवच्चरणचञ्चलेका मुमुक्षुरुपासकाभिमतानुरूपा गुणविभवैश्वर्यशीलाद्यनवधिका अतिशय असंख्यकल्